जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे फिर से मोर एक नया ब्लॉग वीडियो में आप जम्मो संगवारी मन के। तो संगवारी हो, अभी बिहनिया के 8 बजत हावे, त मेहा एदे घर के बूता कुछ नहीं होय संगवारी हो। अभी एदे मोला खाना बनाना हे, माँ के सुबह स्कूल रथे त माँ हा स्कूल चल दे हे। अब एदे मोर सब्जी बनत हे। माँ जर गे रे। वाह रे। ये संगवारी हो पूरा चोरो बोरो पड़े हावे, अब एला मोर सफाई करना हावे। चलो फिर आप मन बने रहो कंटिन्यू वीडियो में, और वीडियो पसंद आही त लाइक, सब्सक्राइब और शेयर कर दू संगवारी हो, ताकि मोला मोटिवेशन मिलते रहे। और चलो फिर थोड़ा देर बाद मिलता हूँ। हाँ, डाले मीट के। नहीं डाले। डाले होही, डाले होही। देख लेते हैं। निकाल के देख ले। काबर? ये काबर यहाँ खुसर गे, पोगड़ के अंदर। कटवा मांगत कटन दिया। हाँ? नहीं, वो कहाँ तुम कहाँ के? वो मारी। ऊंचे ऊपर तुम ये सामान मन ऊंचे कचरा ज्यादा नहीं ना। हाँ, एक ठन मारिस हे, एक ठन बच गया। वो आई जाते घर साले, एक छोटे मुसवा पूरा खाती पूरा। पाप नहीं लगे, हम मार खाली का चक्कर मार। देखो संगवारी हो, ये रूम ला पूरा साफ करे हवन। एदे पूरा आलू, प्याज वाज सब हावे, एला साफ करना है। देखो, वो भी रख। ये देख, पूरा चोरा। इसने रखे दे। गड़ही निकालो गोड़ में। ये देख रहेगा मुसवा। तो सब तो इसने कैसे? संगवारी हो, हमन का पेंटिंग काम चलत हे रे, सीलिंग ला पेंट करत हे। अब ए तरफ पूरा पट्टी मन हा हो गे हवे, ए दे देख सकथो आप मन हा। ए देखो संगवारी, हमर मिट्ठू ला। ले बात कर दे मिट्ठू, बात कर दे, बात करना रे। संगवारी हो, पूरा एदे पेंट हो गे। कमेंट करके बताहू कलरफुल कैसे हावे तेला। संगवारी हो, एदे देख सकथो, दाल बनत हे। के बज? के बजत? अभी 1:30 बजत का तो। 1:30 बजत हवे। और हमर मिट्ठू ल देखो संगवारी हो एदे। ये देखो, ये ऐसे करना, ऐसे करना। ये देखो। मिट्ठू, कैसे करत हस? कैसे करत हस? वाह। देखे, कैसे करत हस रे मिट्ठू? माँ, माँ ओ, ए माँ, मामी, कैसे करत हस वो मामी? ले तो बोल, मामी के लाते। भाभी, भाभी करे। भाभी ही तना। नवा भाभी, नवा भाभी, नवा भाभी। ओला डर रही अभी 2-4 दिन। नवा भाभी, नवा भाभी। अच्छा, अभी डर रही क्या? तोला खाए नहीं दे। नवा भाभी यही कहाँ रहे रहे। दे दो। अरे, खा जा, दे तो कैसे खाए मैडम? अब बहू वाले हो गए हो जाओ तुम, हाँ जी, ऐसे कहाँ है? कैसे कर देता मैडम? करे लगा। बता देते इसने। भाभी यार, बता देते। अब मियाँ वो ही करा, नितात रहा है। मीटिंग में रहते थे। हैं? मीटिंग में रहते। हाँ, नितात रहा है। चार से दिखा। सोयाबीन ही। दिखा। बड़े बड़े आते हैं ना सोयाबीन के। सोयाबीन के दाल डाले। लमरी रथे, पतला रथे, जाए तो सोयाबीन के। ओकर कलरे दूसरा रथे, तो इसने हरा टाइप के रथे एकदम। बोल नहीं है, बोल दो डाल के। अब दूसरा काम करना है भैया, तो फिर आगे। तोर बेटा के शादी करत हे त कइसे लागत तोला? फिर आगे। हैं? बहुत खुशी लागत। बहुत खुशी लागत। बहुत खुशी लागत, मैं तो पूरा झूम झूम के नाचूंगा, गाने वाने। तो संगवारी हो, अब तोर भैया के शादी होत त कइसे लागत तोला? हैं? बताना रे। संगवारी हो, एकर पास जवाब नहीं है। तेकर सेती बतात हे। अउ एदे हमर ए रूम ला पोताई नहीं करे हन, त एदे पोताई करत हन संगवारी हो, ए रूम ला। ई बस बचे रहिस हे, अउ एदे इहाँ सब रूम में लाल कलर के पट्टी लगे हे, अउ इहाँ ऑरेंज कलर के लगत हे एदे। लाल वाला उरक गे ना, तेकर सेती। मैं मेरे से नाचूं। का से? ये इस टाइम में, ये हिसाब में नहीं था। हाँ। घर भरा तो पार्टी। तो बड़े जन ही हुआ। तेकर पाय के अचानक भयानक निकालथन नहीं, अब मिंजई विंजई करथन नहीं, ते समय। हाँ, पूरा ट्रैक्टर हा, पूरा ट्रैक्टर हा जठा जथे अउ पूरा बोरी बोरा हा वो आ जथे। हाँ, वही में तान मिंजा। तो संगवारी हो, तो शादी के डेट फिक्स हो गे हावे और शादी के कार्ड भी छप के आ गे हावे। तो संगवारी हो, जब शादी के डेट फिक्स करके अइसे पापा मन ह, त मेहा वीडियो नहीं बना पाहूँ करके थोड़ा से बिजी रहूँ संगवारी हो। और अभी बनात हूँ, मतलब आज बनात हूँ संगवारी हो, शादी कार्ड छप के आ गे हे। त देखो संगवारी हो, ए दे छप के आ गे हावे। ए दे डिजाइन कइसे संगवारी हो, सिंपल से बनवाहन हमन ह, कमेंट करके बताहू ना। सिंपल सैंपल बनाहन संगवारी हो ए दे। संगवारी हो, शादी, ए दे। शादी ह हमर 19, 20, 21, 22 से चालू हे, मतलब संगवारी हो 19 से स्टार्ट हे हमर शादी ह, 19 से स्टार्ट हे तो 22 के ठिकान हे, 19, 20, 21, 22, है ना। तो संगवारी हो, तो शादी में सब झन ला आना हे, मैं निमंत्रण देवत हूँ, देखो ए दे। और आप मन के इंतजार रही, आप मन ह जरूर रहू शादी में, है ना। तो चलो, तो संगवारी हो, फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।